ভাবিনা মর্মন্তর অন্তরা আরে পড়ে বলে মর্মন্তর অন্তরা পড়ে আবে মারিয়া আরে পড়ে বলে মারিয়া আবে ঘটনা তো পুরো কুচু কুচু করে আছো মারিয়া মারিয়া পিলা বলে তোমার সাথে কি গোটে বড়িয়া টকা দৌছি মু মো সান পুয় এয়ার ইন্ডিয়ার ক্যাপ্টেন অছি আজ তাকে কংগ্রেস বিষয় করা কম কমছ मो अनुरोध करबे पूर्वतन युवा कांग्रेस सभापति जहां को पाई आज एते ओडिसा कोण अनुगुण छात्र माने एकाठी आइछंती एक कंपन कार्यक्रम आयोजन हेत एवं छात्र माने को जो हक पाई लड़ाई हबो जो लड़ाई बिजेडी सरकार अभी गठन करबो से आ केई मो अवस्था बड़ बड़ी पूर्वतन सभापति संग्राम नेता संग्राम नेता महोदय को अनुरोध करबे सेना को भाषण रे छात्र माने को तेजवान भाषण रे अनुरोध करबे संग्राम नेता महोदय